प्रभु आप लोगों के साथ हो और आपके आत्मा के साथ भी। संत जोहन के अनुसार यीशु ख्रीस्त का पवित्र सुसमाचार। प्रभु की जय। जाए अध्याय 3, वचन संख्या 16 से 18 तक। ईश्वर ने संसार को इतना प्यार किया कि उसने उसके लिए एकलौते पुत्र को अर्पित कर दिया, जिससे जो उसमें विश्वास करता है उसका सर्वनाश ना हो, बल्कि अनंत जीवन प्राप्त करे। ईश्वर ने अपने पुत्र को संसार में इसलिए नहीं भेजा कि वह संसार को दोषी ठहराए। उसने उसे इसलिए भेजा है कि संसार उसके द्वारा मुक्ति प्राप्त करे। जो पुत्र में विश्वास करता है वह दोषी नहीं ठहराया जाता है। जो विश्वास नहीं करता वह दोषी ठहराया जा चुका है, क्योंकि वह ईश्वर के एकलौते पुत्र के नाम में विश्वास नहीं करता। यह प्रभु का समाचार है। ख्रीस्त की जय। ख्रीस्त विश्वासी प्यारे भाई और बहन मन, आज हमरे मन पवित्र त्रित्व के पर्व के मनाथी। ख्रिस्तीय जीवन केर एक बार रहस्य ही के पवित्र त्रित्व के रहस्य। आज के पाठ के जरिए से और कलिसिया के परंपरा के अनुसार हमरे मन आज के ई मुख्य विषय के हमरे मन मनन चिंतन करे कोशिश करब। सबसे पहले तो जेकर हमरे क्रूस चिन्ह बनैला, हमरे कहिला पिता, पुत्र और पवित्र आत्मा। ई गोटे हमार लगिन एक साधारण बात ही के कि हमरे तीनों जन के नाम में हमरे कोनो काम शुरू करे के रागे क्रूस चिन्ह बनैला। फिर हमरे मन जखन स्नान संस्कार लेगिला, स्नान संस्कार के समय में पुरोहित जे बालक चाहे बाल आदमी के जे स्नान देवे ना, सेखन उ कहाय ना फलना नाव धैर के पिता, पुत्र और पवित्र आत्मा के नाम में मोहे तो के स्नान संस्कार देवात हो। फिर हमरे मिसा बलिदान के शुरू में हमरे सुनीला पुरोहित हमरे के अभिवादन करायना, यीशु ख्रीस्त के कृपा, ईश्वर के प्रेम, पिता ईश्वर के प्रेम और पवित्र आत्मा के साहचर्य रौरी मन के साथ हो। ई भी गोटे एक नमूना ही के जेकर से हमरे तीनों जन के बारे में सुनीला। सह लेखें संत पौलुस भी अपन चिट्ठी में, कोरिन्थ मंडली के चिट्ठी में प्रकाट कई रहे कि जे हमरे स्नान ले जिला, हमार जीवन में पवित्र आत्मा रहे ना, से लगिन हमरे हरेक जन ईश्वर के मंदिर बन जाएला। और ई भी गोटेक सबूत देवेला कि पवित्र आत्मा हमार ठिन आवायना और हमार साथ में रहना। यह लेखे हमरे मन अनुभव कई रही चाहे सुन ही कि पवित्र आत्मा के साथ में दूसरा दियो जन भी, यानी पिता ईश्वर, पुत्र ईश्वर और पवित्र आत्मा ईश्वर, तीनों जन केर एक साथ में रहे के कारण से हमरे मन आप हमार ख्रिस्तीय जीवन में हमरे मन आगे बढ़ीला। ये एक बार रहस्य है कि एक परमेश्वर हैं और एक परमेश्वर में तीन जन हैं, लेकिन हमरे साधारण तौर से बुझेक पड़ब होले हमरे थोड़ी बहुत तो जानीला, लेकिन सब कोनो के बुझेक नहीं पड़ब, कारण कि एक भारी विषय ही के। और संत अगुस्टिन कलिसिया के धर्म गुरु हमरे की कर बारे शिक्षा दे हैं, कैसन पिता परमेश्वर, पुत्र परमेश्वर और पवित्र आत्मा परमेश्वर तीनों जन के साथ में प्रेम के संबंध है। और ये प्रेम के संबंध के कारण से उमन तीनों जन व्यक्ति हिसाब से अलग अलग हैं, लेकिन उमन के तत्व हिसाब से, उमन के प्रकृति चाहे नेचर हिसाब से उमन एके संगे हैं और उके वो वह प्रेम के रिश्ता के साथ में जोड़ के हमरे के व्याख्या दे हैं, जेके कलिसिया ग्रहण करेला। और वो कहे ना कि पिता और पुत्र और पवित्र आत्मा में जे संबंध है, उस संबंध में उमन कैसे क्रियाशील रहे ना, कार्यरत रहे ना, वही के देवेक और पावेक, यानी हमारे अंग्रेजी में कहे पर गिविंग एंड रिसीविंग। और वह देवेक और पावेक के प्रक्रिया में उमन एक दूसरा के प्रेम के रिश्ता में रहे ना। तो ये तो संत अगस्टिन के गोटे बाढ़ शिक्षा ही के हमरे थोड़े बहुत तो बुझे पारब और यही आधार में हमरे आगे चल के भी हमरे देखब कैसे पवित्र बाइबल से प्रकाशन के माध्यम में हमरे ये तीनों जन के बारे कुछ बहुत जानिला। प्यारे भाई और बहन मन, चलो हमरे एखन पवित्र बाइबल के आधार में यह रहस्य के बुझे कोशिश करब। सबसे पहले तो हमरे पुराने नियम के भाग में विधि विवरण ग्रंथ के 6 अध्याय 4 और 5 में हमरे पाविला, लिखल है, मूसा नबी इसराइली मन के निर्देश दिलाए, शिक्षा दिलाए कि उमन एक ईश्वर के एकला उमन सेवा पूजा करवाएं और उके छोड़ के कखो नहीं है। सका से देवी देवता मन के भी मना करल गलक उमन के सेवा पूजा करे के लगिन। यानी पुराना नियम में हमरे पिता ईश्वर जे एक ही कहें, एक हिसाब से वो काम करला, उनकर बारे में हमरे चर्चा सुनीला। लेकिन जेखन हमरे नया नियम के भाग में अविला, विशेष करके संत जोहन के सुसमाचार में यीशु ख्रिस्त जे पिता के एकलौता बेटा रहलाएँ, वो शरीरधारी होए के दुनिया में रहलाएँ, शिक्षा दिलाएँ और अपन मरण और पुनरुत्थान से वो स्वर्ग बाटे चल गए। तो हे पुत्र ईश्वर बेर बेर कहां ना कि वो अपने से नहीं आए और अपन शिक्षा के नहीं देवात हैं, लेकिन पिता ईश्वर के जरिए से भेजल जा हैं। यह लिखे बात हमरे सुनीला और ओकर साथ में सुनीला, यीशु ख्रिस्त भी कहा ना कि स्वर्ग चल जाल पाछे वो और एक जन के भेजवाएँ, सहायक के भेजवाएँ, जे विश्वासी मन के साक्षी देवे के लगिन, विश्वास के जीवन में जिए के लगिन वो मदद करवाएँ। तो वो ही काम पवित्र आत्मा ईश्वर। यह लेके हमरे मन पवित्र बाइबल से पुराना और नया नियम के भाग से हमरे मिलाए के देखा होले, प्रकाशन यानी रेवलेशन के माध्यम में हमरे ई तीनों जन के बारे में हमरे मन जानकारी पावेला और इकर से हमरे मन कुछ हमरे मन बुझे पारिला। वास्तव में देखा बोले, पवित्र त्रित्व जे अहाँ तीनों जन इमन हमरे के गोटे शिक्षा देवे ना, इमन कैसन प्रेम के रिश्ता में एक दूसरा के साथ में जोड़ाए रहे ना और उमान एक दूसरा के सहयोग करके उकर फल होएला कोई अलग चीज से लिखे हमरे के शिक्षा दे हैं। से लगिन हमरे यह त्रित्वमय ईश्वर के रहस्य से हमरे परिवार के रिश्ता के भी जोड़े परब। जैसे हमरे आयो आबा मन छुआ पुता मन के प्यार करेला, तो घर में जखन हमरे आयो आबा छुआ पुता के, बेटा बेटी के प्यार करीला, तो हमार बीच में एक प्यार के रिश्ता बढ़ेला और हमार बीच में शांति एकता बढ़ते जाएला। तो उकर फल ही के परिवार में शांति, एकता और प्रेम। और जे परिवार में प्यार नखे, जे परिवार में आयो आबा छपुता मन के सही तरीका से देखभाल चाहे प्रेम नहीं कराए ना, उ घर में चाहे उ परिवार में अशांति आहे। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, हमार दैनिक जीवन में त्रित्वमय ईश्वर के रहस्य एक नमूना ही के कि हमरे सबसे पहले व्यक्तिगत जीवन में, ओकर पछे पारिवारिक जीवन में और कलिसिया के जीवन में हमरे मन पिता, पुत्र और पवित्र आत्मा ईश्वर लिखें एक दूसरा के साथ में प्रेम में जोड़ाए के रहा। प्रेम और क्षमा के जीवन में हमरे आगे बढ़ते जाब और यह करल से हमरे मान हमार बीच में एक हिसाब से कहब, भाईचारे के भावना से हमरे ख्रिस्तिया जीवन में जिए परब। तो चलू, हमरे मान आइज पिता ईश्वर के जरिए से, चाहे पुत्र ईश्वर के जरिए से हमरे मन विनती करब, हमरे के ई रहस्य के बुझे लगिन। हे त्रित्वमय ईश्वर, आइज हमरे सब मन के, रौरे के प्रजा, जे मन के रौरे सिरजा ही और हमार साथ में रहिला, हमरे के आशीष कृपा देव, हमरे के ज्ञान बुद्धि देव कि हमरे ई रहस्य के बुझब और रौरे के सिखाल अनुसार हमरे मन व्यक्तिगत और पारिवारिक जीवन में, चाहे कलिसिया के जीवन में, हमरे मन ओहे प्यार के डोरा में हमरे मन बंधाए के रहब और दिनों दिन हमार जीवन में प्रेम और क्षमा के जीवन ठू बढ़ते जाओ। आमीन।